अगर आप चाहते हैं कि वंदना म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना उमर बाबिस किस बड़ता ज्यादा सपने में अपन से चूजाता दादा। हाँ उमर बाबिस किस बड़ता ज्यादा सपने में अपन से चूजाता दादा। उमर फसल जाता गाल काहे सुनेला नहीं सवाल, बर्दाश्त न होता फिलहाल, बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा हो माल तत्काल। बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा हो माल तत्काल। हमारा से छोटे छोटे लइकन के हो गइल बा शादी हो, असर में सुखल बिताइल रतिया होता जवानी बर्बादी हो। ए पापा बात कान गो पूरा तो हमारा से छोटे छोटे लइकन के हो गइल बा शादी हो, असर में सुखल बिताइल रतिया होता जवानी बर्बादी हो। जब से छोड़ी गइल बा महल तब से भइल बा बुरा हाल, बर्दाश्त न होता फिलहाल, बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा हो माल तत्काल। बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा हो माल तत्काल। कहत करी हम ही उपैया अगुआ के बोलाई हो, एही लगनवा में कद तू शादी हम उतर जाई हो। कहत करी हम ही उपैया अगुआ के बोलाई हो, एही लगनवा में कद तू शादी हम उतर जाई हो। अमित टिंकू पूछे काबा सुबधावा के हाल, बर्दाश्त न होता फिलहाल, बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा हो माल तत्काल। बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा हो माल तत्काल। उमर बाबिस किस बड़ता ज्यादा सपने में अपन से चूजाता दादा। उमर फसल जाता गाल काहे सुनेला नहीं सवाल, बर्दाश्त न होता फिलहाल, बर्दाश्त न होता फिलहाल, चाहे पापा